तुआकी पक्का इरादा करना होंग कि तुस अपने जीवन दा हर हिस्सा प्रभु गी अर्पित करंग। तुं'दा मूंह, तुं'दे विचार, तुं'दे कन्न, तुस केह् सुनना चांह्दे ओ, ओह् बी, तुं'दियां अक्खां, तुसां केह् दिक्खना चांह्दे ओ, तुं'दा मनोरंजन, तुं'दा समाजिक जीवन, तुं'दी दोस्ती, तुं'दा पैह्नावा, तुं'दा खाना, पैहे, साकी ज्यादा कन्नै ज्यादा पवित्रता दी तरफ बधना ऐ। कन्नै स्हेई पवित्रता कनूनबाजी निं ऐ। इसदा मतलब एह् निं ऐ कि तुस कुछ बी निं करी सकदे, कुछ मनोरंजन निं करी सकदे। मसीही च साकी काफी अजादी ऐ, अनोखी, आनंदित अजादी। पौलुस गलांदा ऐ कि सारियां चीजां मेरे आस्तै स्हेई तां हैन, पर सारियां चीजां फैदे आह्लियां निं हैन। प्रभु ने साकी चुनने दी अजादी दित्ती ऐ। कन्नै तुसां काफी सारियां चीजां उसदी मदद कन्नै लैंदे ओ, कन्नै ओह् तुआकी नरका च नेईं लेई जंदा, पर ओह् तुआकी इत्थै ही इक जित्तेआ होआ जीवन देई सकदा ऐ। एह् सुनियै तुआकी किहो जेहा लग्गेआ करदा ऐ? में फिरी आखदी आं, एहो जिहियां बड़ियां सारियां चीजां हन जेह्ड़ियां तुस करी सकदे ओ, ओह् तुआकी नरका च नेईं लेई जांग, पर इस कन्नै तुं'दी साख खराब होई सकदी ऐ। एह् तुआकी प्रभु दी नजर च बेकार साबत करी सकदी ऐ, कि'यां कि उ'नें आखेआ ऐ कि असां बर्तन हन मालक दे स्हेई इस्तेमाल आस्तै। कन्नै साकी आशीष पानी ऐ प्रभु द्वारा प्रभु दे कम्में आस्तै। कन्नै प्रभु शरीरै दा अभिषेक नेईं करदा, अभिषेक दी रोशनी कदी शरीरै पर नेईं पौंदी। आपूं गी अर्पित करना गलाना बड़ा आसान ऐ। में हल्ले करदी आं, कन्नै समर्पण दी पूजा शुरू करदी आं। कन्नै लोक इत्थै अग्गें आई जंगे, रोंदे, चीखदे, चिल्लांदे। कन्नै असां लोकां पर हत्थ रखगे, बच्चे होए सारे जमीना पर लेटी जांग। मेरा मतलब ऐ, एह् सिर्फ तुस सोचदे होए घर जांग, "अरे, महिमा तां उत्थै ही ऐ।" में तुआकी दसदी आं, महिमा कुत्थै होनी चाहिदी ऐ। में दिक्खना चाह्न्नी आं तुं'दे घरां च। आमीन। तुस माफी बारै खरे तरीके कन्नै जानदे ओ, एह् स्पेशल क्षेत्र ऐ, एह् बाधा पौंदा ऐ। एह् प्रभु गी आनंदित नेईं करदा। प्रभु पैह्लें इस मामले च निपटा दे हन, हाल्ली इस समें ओह् केह् करा दे हन, उन्हां ने मिगी तुं'दे अ'ल्ल इक सैह्मति दे रूप च भेजेआ ऐ। जि'यां होरां कन्नै करदे ओ, ओह् आह्ली नेईं। पर में इत्थै तुं'दे अ'ल्ल कन्नै सिर्फ इक सैह्मति दे तौर पर हां, साकी सिक्खेआ दित्ती गेई ऐ। असां दी इजाजत कन्नै ज्यादा, कन्नै किन्नी बारी असां अपने दुश्मनां गी माफ करने दे बारे च सनेह सुनगे, पर करगे नेईं। ज्यादा स्हेई ऐ इत्थै आमीन बोलना, पर घरै जाई के एह् करन दी बजाए असां इसी साइड पर रक्खी देंगे। पर मिगी भरोसा ऐ कि तुआकी अज्ज सनेहा मिलने आह्ला ऐ, कन्नै एह् तुसां समझी जांग कि जेह्ड़ा शुरू कीता ऐ, उसगी कि'यां खत्म करना ऐ। बाइबल च इक शानदार मिसाल दित्ती होई ऐ। पैह्ला दिखदे आं इब्रानियों 6:10-11। बाइबल गलांदी ऐ कि प्रभु दी मर्जी ऐ कि असां सब कन्नै गुजरिये, पर असां चांह्दे आं कि जोश कन्नै, उत्सुकता कन्नै, मर्जी कन्नै, तुसां ओही मेहनत कन्नै लगन पूरे रस्ते हर इक आस्तै दखाओ। दिक्खो, असां ने शुरू कीता ऐ, पर कुत्थै विचकार ही असां छड़ी दित्ता ऐ। कन्नै आखिर च असां आनंदित होना चांह्दे हन। एह् ख्यालां कन्नै ही इक जनानी ऑल्टर दे अ'ल्ल आई, कन्नै अपने आस्तै प्रार्थना कराने आस्तै, वजन घट्ट करने आस्तै। कन्नै जि'यां ही में उसी छूहेआ, मिगी उसदे बारे च पता लग्गी गेआ। कन्नै में उसगी दिक्खेआ, उन्नै इरादा कीता कन्नै शुरू कीता ऐ, पर फिरी ओह् वापस मुड़ी के चली गे। कन्नै ओह् कुत्थै होर जाई के प्रार्थना करवाया दी ही, फिरी ओह् तुं'दे अ'ल्ल आई गेई, वापस शुरू करदी ऐ, फिरी ओह् वापस छड़ी दिंदी ऐ, वापस फिरी पिच्छें चली जंदी ऐ, फिरी कुतै होर प्रार्थना करवाई लैंदी ऐ। कन्नै उन्नै केई साल इ'यां ही गुआए। हून चलो, में कुसै कन्नै गल्ल करा दी आं, में कुसै कन्नै गल्ल करै करदी आं? हून दिक्खो, इत्थै दिक्खो, इत्थै जरा जेहा मुश्किल ऐ, कन्नै एह् जगह जित्थै तां तुस जित्ती जंदे ओ, ओह् कुसै बी तरह कन्नै जरा याद रखना, एह् तुआकी आपूं करने दी जरूरत निं ऐ। जेह्ड़ा कोई बंदा प्रभु कन्नै गलांगा, "पूरे रस्ते च में तुं'दे कन्नै ही चलगा," में गलानी आं, ओह् सब कन्नै उप्पर आई जंगा। मिगी मसूस होंदा ऐ कि प्रभु दा अभिषेक मेरे उप्पर ऐ, ओह् करन आस्तै जेह्ड़ा में करै करदी आं। जिसलै में इत्थै इक कदम रक्खेआ, मिगी एहो जेहा पैह्ला कदी निं लग्गेआ। जे तुसां स्हेई चीज दे आस्तै इत्थै रुके, कोई स्हेई चीज होन कन्नै पैह्लां उस इस तरीके कन्नै कम्म निं करदी ही। तुस जानदे ओ, बाइबल एहो जेह् लोकां कन्नै भरी होई ऐ, जेह्ड़े पूरे रस्ते प्रभु कन्नै चले। थोड़े कुछ एहो जेह् बी हन, जिन्हां दे बारे च असां थोड़ा जेहा ज्यादा पढ़दे हन, कन्नै फिरी कुछ हुंदा ऐ, कन्नै ओह् फिरी फुस होई के रेही जंदे हन। उं'दे बारे च फिरी सुनने आस्तै निं मिलदा। पर मसाल दे तौर पर, इक जनानी ही जिसगी ञ्याणे निं होए करदे हे, कन्नै उ'न्नै प्रार्थना कीती, "प्रभु, मिगी ञ्याणा देओ, जे तुस मिगी आशीष देंगे, कन्नै ञ्याणा देंगे, में उसगी तुसें गी वापस देई देंगी, कन्नै में वचन दिन्नी आं कि ओह् तुं'दी सेवा करग उसदी पूरी जिंदगी।" कन्नै जिसलै उ'न्नै प्रभु गी अपना बच्चा वापस दित्ता, तो ओह् अपने जेहा निं हा। जि'यां कि बच्चे गी अर्पत करना, प्रभु गी अपना बच्चा देना, कन्नै वापस उसगी अपने घर लेई जाना। मेरा मतलब, जिसलै उ'न्नै अपना बच्चा प्रभु गी देन दा फैसला लीता हा, इसदा मतलब, जि'यां ही बच्चे ने दुद्ध पीना बंद कीता, उ'न्नै बच्चे गी चुक्केआ कन्नै मंदिर आई गेई, कन्नै इत्थै ही बच्चे ने सारी जिंदगी गुजारी। एह् बड़ा सुंदर हा। जे तुस पढ़ग कि कि'यां ओह् रुकी ही उसदा चीखना बंद होने तक, कन्नै उस दिन जिसलै उसगी मंदर लेई जाना हा, ओह् जाई के नबी कन्नै गल्ल करदी ही, कन्नै ओह् गलांदी ही, "में ओही जनानी आं जेह्ड़ी खड़ी होई के आल्टर अल प्रार्थना कीती ही कि प्रभु मिगी ओह् बच्चा देन, कन्नै वचन दे मताबक में उसी देन आई आं।" जे लोक उं'दे इरादे पर अटल रैह्ङ, उं'दे वादे कायम रखङ, साकी अज्ज अक्खरां च खराई दी जरूरत ऐ। साकी अज्ज एहो जेह् लोकां दी जरूरत ऐ जेह्ड़े अपने आखने दे मताबक कम्म करदे हन। कन्नै इस चीज दी साढ़े च कमी ऐ। में दसदी आं तुआकी, चर्च पापी तां बदलने आह्ले निं हन। जे कोई दुनिया गी चमकाने आह्ला ऐ, तां ओह् असां हन। साकी बाह्र जाई के रोशनी देने आह्ले तारे बनना ऐ, न्हेरी दुनिया गी रस्ता दिखाने आह्ला दिया बनना ऐ। साकी दुआ पाना ऐ कि हर बंदे पर, कन्नै शुरू करना ऐ समाज च उस तरीके कन्नै जीने दी जेह्ड़ा बदला जाई सकदा ऐ। असां जेह्ड़ा बोलदे हन, उस दी तरफ लोक इन्ना ध्यान निं दिंदे, पर जो अस करदे हन, उस दी तरफ लोकी बड़ा ध्यान दिंदे हन। अस प्रेरित 5 च ध्यान दिंदे हन। कुसै गी अंदर कन्नै कुछ चलदा होया लगदा ऐ? इ'यां तां में मुड़ी के प्रेरित 4 च जाए दी आं, आखिर दी दो आयतां। ओह् गलांदियां हन, यूसुफ दा नांऽ साइप्रस च इक लेवी हा। एह् इक खूबी दी गल्ल ऐ, हुन साढ़ा आफिस साइप्रस च बी ऐ। असल च मध्य पूर्व देशां आस्तै साढ़ा प्रसारण इत्थें तो ही हुंदा ऐ। तां यूसुफ इक लेवी साइप्रस दा रैह्न आह्ला, प्रेरितां च जिसदा नांऽ बरनबास च रक्खेआ हा, जिसदा मतलब ऐ कि शांति दा पुत्तर। उसदी कुछ जमीन ही, जिसगी उन्नै बेचेआ, कन्नै मुल्ल दे पैहे जाई के प्रेरितां दे पैरां पर रक्खी दित्ते। हुन मिगी एह् निं पता कि उन्हां ने एह् कदें कीता। शायद ओह् महान हन, यूसुफ, तुहां तां महान ओ। हालेलुया। फिर एह् इन्ना हा कन्नै सफीरा, उन्हां ने दिक्खेआ कि चल्ले दा ऐ। उन्हां ने गलाया कि साढ़े अल खेती ऐ ते असां उसी बेची देंगे। कदें-कदें असां शरीरे कन्नै वादा करी दिंदे हन, कन्नै एह् एहो जेहा कुछ बी निं हुंदा जेह्ड़ा प्रभु ने तुसां गी बोझ दित्ता होए। मेरा यकीन ऐ कि जे असां ने वादा करी दित्ता ऐ, जिसलै कि साकी साढ़ा मूंह बंद रक्खना हा, प्रभु चांह्दे हन अस अपना वचन रक्खिए, कन्नै जे निं, तां वापस जाई के उसी दस्सी सकदे ओ कि में पूरे तरीके तो शरीरे च हां, कन्नै में प्रभु कन्नै कुछ बी निं सुनदा, उसदे आस्तै प्रार्थना बी निं करदा। जरूरत ऐ मिगी तुसां कन्नै पुच्छने दी कि मिगी प्रकट करो, पर ज्यादातर असां दोवां चों इक बी निं करदे। एह् खरा निं ऐ। हनन्याह नां दा इक मनुक्ख कन्नै उसदी बीवी सफीरा ने कुछ जमीन बेची, कन्नै उसदी बीवी दे कन्नै मिली के सहूलियत कन्नै। उस तो उन्नै कुछ हिस्सा रक्खी लैता अपने निजी खर्चे आस्तै। जमीन बेचने दे पैहां चों कुछ हिस्सा रक्खी दित्ता, कुछ हिस्सा ही प्रेरितां दे पैरां पर लाई के रक्खी दित्ता। पर पतरस ने पुच्छेआ, "हनन्याह, क्या शैतान ने तुंदा मन भारी दित्ता ऐ?" ध्यान देओ, जिसलै असां अपना फर्ज निं नभांदे, कैंह् कि शैतान कुसै विचारा कन्नै साढ़ा मन भरी दिंदा ऐ। शैतान ने तेरे मनै च एह् गल्ल पाई कि तू सुच्ची रूह कन्नै झूठ बोले, कन्नै जमीन दे पैसेआं च कुछ रक्खी लै छपाई के अप्पू आस्तै, जिल्ले तक ओह् तेरे हल रेही, के ओह् तेरी निं ही? कन्नै हुन जिल्ले बिकी गेई, तां क्या तेरे वश च निं ऐ एह् सारे पैसे? तू एह् गल्ल अपने मनै च कैं सोची? इस आस्तै उसगी गलाने दी जरूरत निं ही, "में पूरा देई दिंगा।" ओह् बेचने दे बाद बी बोली सकदा हा, "में कुछ ही हिस्सा देन आह्ले आं।" एह् सब मलाई के सनेहा एह् ऐ कि तुं'दा वादा कायम रक्खना। एह् सनेहा दसदा ऐ कि तुसां ने जेह्ड़ा आखेआ हा, ओह् निं कीता। तुसां ओह् पूरा निं कीता जिसदी कि तुसां शुरुआत कीती ही। तुसां ने कि'यां अपना मन बनाई लैता कि एह् कम्म करन आस्तै? तुस सिर्फ मनुक्खा कन्नै गलत निं कीता, बल्कि आपूं गी धोखेबाज जताई दित्ता। प्रभु कन्नै बी झूठ बोलेआ ऐ। वचन 5, एह् गल्लां सुनदे ही हनन्याह गिरी गेआ कन्नै प्राण छड़ी ते। एह् गंभीर मसला ऐ। में हुन चाह्न्नी आं कि तुस मेरे कन्नै 1 मिंट आस्तै बने र'वो, कि'यां कि में तुआकी कुछ संगति दिखाना चाह्न्नी आं। ओह् गिरी गेआ कन्नै प्राण छड़ी ते। कन्नै जिन्हां ने दिक्खेआ, उन्हां सारेआं पर दहशत फैली गेई। वचन 6, फिरी जवानां ने उठी के उसकी अर्थी बनाई कन्नै बाहर जाई के दफनाई दित्ता। फिरी करीब 3 घंटे बाद उसदी बीवी अंदर आई। उसगी हाले कुछ बी पता निं हा कि केह् घटना होई ऐ। कन्नै पतरस ने उसगी पुच्छेआ, "मिगी दस्सना ऐ कि तुसां जमीन इन्ने-इन्ने दाम च बेची ही?" कन्नै उन्नै आखेआ, "जी हां, उन्ने च ही।" फिरी पतरस ने उसी आखेआ, "तुस दोवें कि'यां राजी होए कन्नै तुसां ने एह् कि'यां करी लैता, प्रभु दी रूह दे खलाफ जाई के धोखा देन आस्तै? दिक्खो, तुं'दे शौहर गी दफनाने आह्ले जवानां दे पैर हल्ले दरवाजे पर ही हन। कन्नै ओह् तुआकी बाहर लेई जांग।" कन्नै उसी पल ओह् गिरी गेई कन्नै प्राण छड़ी दित्ते। कन्नै जवान लोक जेह्ड़े अंदर आए दे हे, उन्हां ने ओह् मरेआ होया शरीर दिक्खेआ, कन्नै उसी बाहर लेई गे, कन्नै उसी दफनाई दित्ता उसदे शौहर कन्नै। दिक्खा, पूरी चर्च कन्नै होर जिन्हां ने एह् गल्ल सुनी होंग, डर, अनोखी दहशत कन्नै आशंका ने उन्हां गी जकड़ी लैता। हल्ले प्रेरितां दे हत्थां कन्नै स्पेशल स्नेह, अनगिनत कन्नै हैरान आह्ले हन, चिन्ह हन, कन्नै हैरानीजनक कम्म लोकां दे बिच होने, सारेआं दे मत मताबक ओह् मंदिर च कट्ठे मिलन लग्गे। हल्ले जरा गौर करना कि हनन्याह कन्नै सफीरा उत्थै गिरी गै मरी गे, पर तुसां ने दिक्खेआ होंग कि महान चिन्ह कन्नै चमत्कार कन्नै बड़े हैरानजनक कम्म होए दे हे, कन्नै लोकां दी गिनती हजारां च चर्च आने आस्तै बधी गेई। साकी हैरानी होंदी ऐ कि चमत्कार कराने आह्ले कुत्थै गे? तुसां सारे उस कन्नै स्याने ओ। फिर बी साकी लोड़ ऐ वापसी दी, पवित्रता दी तरफ, कन्नै आदर मुक्त डर कन्नै खरे आचरण दी। देव कन्नै में पिछले हफ्ते इस बारे च गल्ल करे करदे हे, खास इसी विशे पर। कन्नै अस दोनों बड़े ज्यादा मसूस करे करदे हे कि कलीसिया च कुछ ज्यादा ही ढिल्लापन ऐ। प्रभु असां दे दोस्त हन कन्नै ओह् असां दे मित्तर हन, पर ओह् सर्वशक्तिमान हन। इक पवित्र परमेश्वर, इक धर्मी परमेश्वर, इक न्याय प्रेमी परमेश्वर। कन्नै साकी कदें बी परमेश्वर दा गलत डर निं होना चाहिदा ऐ, पर साकी एह् पता होना चाहिदा ऐ कि जो प्रभु गलांदे हन, ओही उं'दा मतलब हुंदा ऐ। कन्नै ओह् गलत निं हुंदा कि उं'दी धार्मिक कन्नै श्रद्धापूर्ण डर कन्नै प्रभु दे प्रति आदर होए। कन्नै जिसलै अस एहो जेहा करदे हन, हालात बदली जंदे हन। इत्थै तक कि असां तो जो रुक्खा बर्ताव हुंदा ऐ, पता ओह् कुसै आस्तै ठेस पहुंचाने आस्तै निं हुंदा ऐ जां कुसै गी शर्मिंदा करने आस्तै निं हुंदा ऐ। मेरा मतलब ऐ, जिसलै सर्विस दे आखिर च पास्टर अल्टर कॉल करने दी कोशिश करे करदा हुंदा ऐ, ताकि लोकी आन कन्नै अपना जीवन प्रभु गी देन, कन्नै सिर्फ इक ही गल्ल जिसदी 20% लोकां गी चिंता ऐ कि कुसै तरह बाहर जाइयै पार्किंग तो अपनी गड्डी कड्ढियै कन्नै फिरी हैमबर्गर उ'नें गी मिली सके। मेरा मतलब, अस असल च तौले करदे हन कि सुच्ची रूह कन्नै बी बुरा बर्ताव करदे हन, कन्नै शायद कुसै होर आस्तै बी बाधा बनदे हन जेह्ड़ा खोई चुकेआ ऐ, कन्नै नरक च जाया करदा ऐ, कन्नै सुच्ची रूह उसगी दोशी मनदी ऐ। साकी एह् चीजां दस्सने दी लोड़ नेईं ऐ, कि'यां कि हर कोई एह् करदा ऐ। ओह् असमंजस च ऐ, उसदी रूह जानदी ऐ कि केह् गलत ऐ कन्नै केह् स्हेई। अस जानदे हन कि यूसुफ पवित्र बंदा ऐ, कन्नै उन्नै अपनी पवित्रता कन्नै समर्पण डावांडोल निं होन दित्ता, हर तरीके दी परीक्षा कन्नै रुकावटां च। उसगी आदर दित्ता गेआ, कन्नै उसगी दूजे तरीके दा हक मिलेआ, इज्जत दा राज मिलेआ। में तुआकी गलाया करदी, फले दा दिन नजदीक ऐ। फले दा दिन तां औंग जिसलै तुस अपने बचनें पर अटल रैह्ना सिक्खी लैंग। एस्तर दे हल उसदी अपनी योजना ही। ओह् जवान बिन ब्याही ही। मिगी निं पता कि एस्तर दे हल योजना ही, पर रानी बसा च जाई के शामिल होने दी तां निं ही। ओह् बी राजा दे मैह्ल च ओह्दी जिंदगी खतरे च ही, जां उन्नै आखेआ गेआ हा, पर उसदे समर्पण दे कारण उसदा पूरा देश बची गेआ। तुसें गी कोई कल्पना निं होंदी कि प्रभु तुं'दे कन्नै केह् करने आह्ले हन। आखरी बचे होए समें च जेह्ड़ा कुछ बचेआ ऐ, मिगी तुआकी दस्सना ऐ, अपनी प्रतिष्ठा गी प्रभु गी अर्पित करना। अपनी प्रतिष्ठा दा मतलब होंदा ऐ, साढ़े लोक साढ़े बारे च केह् सोचदे हन, उं'दी अपने बारे च केह् सोच ऐ। क्या अस ज्यादा भावुक रैंह्दे हन लोकां दी सोच दे प्रति? साढ़े समाज च एह् बमारी जेहा होई गेआ ऐ, हर कोई चांह्दा ऐ कि ओह् सारेआं गी खरा लग्गे। इस च कोई शक्क नेईं, पर असल च हर इक गी तुसां खरे निं लगदे। मिगी परवाह निं तुस केह् करदे ओ। हर इक गी तुं'दा नमां हेयर कट पसंद निं आंग, ना तुं'दे कपड़े, ना ड्रैस, ना तुं'दी कार, तुं'दा व्यक्तित्व, कुछ बी पसंद निं आंग। प्रभु दा शुकराना काफी सारे करंग, पर हर कोई निं। कन्नै तुआकी सिक्खना ऐ कि जिंदगी च नकारा जाना, कन्नै फिर बी उसी झटकी के प्रभु दे कन्नै अग्गें बधना ऐ। हल्ले में इक कताब पढ़ी दी आं, एह् ए.डब्ल्यू. टोजर दी ऐ। पक्का ऐ कि एह् कताब उन्हां ने लिखी ऐ। काफी साल पैह्लां, जिसलै उन्हां गी चर्च इस तरीके दी परेशानी ही, उन्हां आखेआ, "अजकल असां चर्च च केह् चांह्दे हां? ज्यादा आदर, इजरायली लोक, जेह्ड़े ज्यादातर दुनिया च आदरणीय निं हैन। असां चांह्दे हन जे ओह् साकी नेईं बी पसंद करदे, उन्हां गी साढ़ा आदर करना चाहिदा ऐ। कन्नै एही इक रस्ता ऐ, ओह् संतुश्ट रैह्ना चाहे साढ़े जीवन किहो जेहा बी होए। साकी तां जिंदगी जीनी ऐ।" जि'यां कि अस गलांदे हन, साढ़ा जेह्ड़ा भरोसा ऐ, तुस जानदे ओ, प्रेरित पौलुस ने गलातियों च गलाया, साकी जिंदगी जीनी ऐ। जो अस गलांदे हन, कन्नै अस भरोसा करदे हन। पौलुस ने गलाया, 1:10, जे में हल्ले तक मनुक्खां गी खुश करदा रैंह्दा, तां मसीह दा सेवक निं होंदा। इसदा मतलब एह् ऐ कि लोकां च मशहूर होने दी कोशश करना, लोकां कन्नै रिश्ते बनाने दी कोशश च होई सकदा ऐ कि प्रभु दी योजना तुं'दे आस्तै चुराई जांग। तुसां इसगी जानदे ओ। मिगी पूरी उम्मीद ऐ कि नूह गी अपनी प्रसिद्धि खोनी पेई होंग जिसलै उन्नै ज्हाज बनना शुरू कीता होंग। तुस केह् सोचदे ओ? में शर्त लाई सकदी आं कि इब्राहिम दी कोई छवि निं होंग जिसलै उन्नै अपना पूरा परिवार छड़ेआ, उन्हां गी छड़ेआ जेह्ड़े जानने आह्ले हे, कन्नै गलाया, "प्रभु मिगी बलाए दे हन।" स्हेई ऐ, इब्राहिम, तुस कुत्थै जाए दे ओ? मिगी नेईं पता। खैर, यीशु दी कोई खरी छवि निं ही, पर बाइबल गलांदी ऐ कि फिलिप्पियो च 2:7 उन्नै अप्पू गी छविहीन बनाई दित्ता। उन्नै अग्गें जाई के सब अपने उप्पर लेई लित्ता जिसदी उसगी शुरू करना हा। कन्नै ओह्दे भ्राऽ ने सोचेआ कि ओह् झल्ला होई गेआ ऐ। कन्नै लोकां सोचेआ ओह् पागल ऐ। पर ओह् केंद्र च रेहा, कन्नै अपने कम्म करदा रेहा। में तुं'दे गी दस्सी निं सकदी, जिसलै प्रभु ने मिगी इस आस्तै चुनेआ, में किन्ना हालातां च गुजरी आं। 35 साल पैह्लां ओह् बड़ा मुश्किल हा, कन्नै कल्ला वक्त हा मेरे आस्तै। कन्नै 2 हफ्ते पैह्लां में डेव गी आखेआ, "तुस जानदे ओ, मिगी पता निं में कुत्थै ही, कन्नै में कुत्थै पुज्जी गेई आं। में निं जानदी एह् सब कि'यां होएआ। सारियां चीजां जेह्ड़ियां मेरे खलाफ हियां, सिवाए उसदे।" इक दिन, इक वक्त में प्रभु कन्नै गल्ल करा दी ही, मेरे अल इक चीज ही, में खत्म करना चांह्दी हां इक चीज जेह्ड़ी मेरे हाल ही, मतलब, मेरे हाल ही, में छड़ने आह्ली हां। मेरा मतलब, एह् छड़ना, में खत्म करना चांह्दी हां इक चीज जेह्ड़ी मेरे हाल ही, मतलब, मेरे हाल ही, में छड़ने आह्ली निं हां। में नेईं छड़ने आह्ली आं इसी। मेरा मतलब, एह् छड़ना, एह् तां में सोची बी निं सकदी आं। में तां ना छड़गी ते ना हटगी। कन्नै मिगी पता ऐ, प्रभु ने मिगी बड़ा, बड़ा आशीषित कीता ऐ। पक्का, में इत्थै निं होंदी जे में ओह् निं करदी, पर में सिर्फ इन्ना आखदी आं कि कोई बी बाह्र जाई सकदा ऐ, उसदे आस्तै कुसै स्यानेपन दी लोड़ निं ऐ। प्रभु दी मदद कन्नै कोई बी जाई सकदा ऐ। तां अगली बारी जिसलै तुस गलांगे, "स्हेई ऐ, में छड़ी दिंदा आं," जरूरी ऐ आपूं गी गोल घुमान दी, कन्नै आपूं गी इक जोर किक मारन दी। कैंह् कि एह् इक एहो जेही गल्ल ऐ जेह्ड़ी तुसां निं करंग। जे तुसां दी दूजी कोई गवाह निं ऐ, तां तुस घट्ट तो घट्ट एह् गलाओ कि में हाल्ले बी इत्थै आं। आमीन। में हाल्ले बी इत्थै आं। परवाह निं शतान मेरे खलाफ केह् चाल चलदा ऐ, में इत्थै हां। कन्नै गलानी आं कि प्रभु जि'यां मेरे दोस्त हन, उन्हां कन्नै ज्यादा जेह्ड़े 1000 अद्धे कच्चे अम्ब, कपटी लोक, दिखावा करन आह्ले, ओह् तां ई मेरे दोस्त बनी सकदे हन जे ओह् मिगी कंट्रोल करी सकन, उं'दे जि'यां चलाई सकन। ओह् जेह्ड़ा चांह्दे हन, में करां। ओह् जां तां मेरे कन्नै प्रेम रक्खी सकदे हन, जां प्रेम नेईं करी सकदे हन, मिगी उसदी परवाह नेईं ऐ। आमीन। मेरा भरोसा ऐ कि अज्ज जिसलै में प्रैक्टिस करा दी ही, तां प्रभु मिगी दस्सेआ कि एह् जरूरी गल्ल ऐ जेह्ड़ा में चाह्न्ना आं। कुछ एहो जेहा तुसां खत्म नेईं करी सकदे। जेह्ड़ा प्रभु चांह्दे हन, तुस खत्म करो जीवने च, जे इस प्रतिष्ठा गी तुस म्हत्तव नेईं दिंदे। हुन में गलानी आं इसी वक्त कि तुं'दे आस्तै बड़ा आसान होंग मेरे कन्नै सैह्मत होना, पर तुसां दी परीक्षा होंग। कुसै बी चीज दी कोई कीमत तय करन आस्तै उसकी परीक्षा पास करनी होंदी ऐ। प्रभु जांचदा कन्नै परखदा ऐ, कैंह् कि अस खरे सोने जि'यां होइये। मेरी सुना, तुस खत्म नेईं करी सकदे जेह्ड़ा प्रभु तुसां कन्नै चांह्दे हन कि तुस करो। जे तुस लोकां दी सोच तो ज्यादा म्हत्तव दिंदे ओ, तां तुस उन्हां गी खुश करने आस्तै अपने फैसले हमेशा बदलदे ओ, नेईं तां ओह् सोचगे कि तुस झल्ले, पागल जां सनकी ओ। पता ऐ, तुसां चों किन्ने सैह्मत हन कि एह् परेशानी ऐ कि अस होर लोकां दे आखने गी ज्यादा अहमियत दिंदे हन? मेरा मतलब ऐ, बड़ी समस्या ऐ। में सच्ची पिच्छे अतीत च जाई के अपनी सेवकाई दिक्खनी आं, कन्नै समझनी आं कि हर समें प्रभु कुछ ज्यादा जरूरी कराना चांह्दा ऐ मेरे जीवन च, जि'यां कि सेवकाई करने दे आस्तै मिगी प्रभु बुलाए करदा ऐ। तुसां यकीन निं करंग, मिगी जिम्मेदारी मिली जिसलै बाइबल पढ़ने दी अपने घर उप्पर। मेरा मतलब, एह् सच्ची हैरानजनक हा। एह् इ'यां हा कि नरक दे सारे शतान बाह्र आई गे। कन्नै तुस जानदे ओ, दुश्मन शतान लोकां कन्नै कम्म करदा ऐ। ओह् कदें-कदें प्रभु दे लोकां कन्नै बी। पर हुन ज्यादातर लोकां पर उंगली उठान दे बजाए असेंगी ध्यान रखना चाहिदा ऐ कि उसगी कदें-कदार अपने द्वारा कम्म करी लैना देना चाहिदा ऐ। आमीन। कन्नै ओह् नकारापन मेरे आस्तै दुखी करने आह्ला हा, ज्यादा दुखी करने आह्ला। इक दिन मिगी याद ऐ कि में 30 सालां दी ही, प्रभु ने मिगी रूह कन्नै भरी दित्ता, कन्नै सनेहा देन आस्तै बुलाया हा, कन्नै में धार्मिकता दे बारे च इक सीडी सुनी दी ही, कन्नै में जोश च ही, कन्नै विचार, खरे विचार, प्रभु दे लायक बनना, एह् तां मेरे आस्तै मतलब इन्ने खड़े रैह्न तो कुछ ज्यादा ही हा, कि'यां कि मेरे अल पूरी जिंदगी दी भेंट ही, कन्नै शर्म कन्नै दोश दी भावना ही। कन्नै सारे लोक सारे खिलाफ हे, कन्नै साढ़े दोस्त साकी नकारदे हे, कन्नै मेरे उप्पर हसदे हे कि में बेवकूफ हां, आपूं गी केह् समझदी आं। कन्नै एहो जेही बड़ी सारियां गल्लां। में इस ख्वाब कन्नै दर्शन गी पकड़े रेही, कुछ बी पता निं हा। सपनेआं कन्नै दर्शनां दी शुरुआत कि'यां कीती जांदी ऐ? शायद में पागल बी होई जंदी, में उम्मीद करदी ही। में निं आं, कन्नै मिगी याद ऐ, रसोई च जाई के जमीन पर में घुटनेआं पर बेही जंदी ही। कन्नै मेरे हत्थां च ओह् धार्मिकता दी सिक्खेआ आह्ली सीडी ही। में प्रभु कन्नै गलाया, "प्रभु, में तां एह् पूरी तरह समझदी बी निं, पर में समझदी आं कि तुस मेरे जीवन च कुछ करना चांह्दे ओ, कन्नै जे ओह् सारे दोस्तां गी खोना पे, कन्नै हर कोई सोचदा होग में पूरे तौर ते पागल आं, में प्रभु कन्नै हमेशा अग्गें बधगी।" कन्नै मिगी ओह् करना पेआ। केई बारी मेरे जीवन च लगभग चार बारी तां बड़ा, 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 बड़ा ज्यादा जरूरी हा मेरे आस्तै, जित्थै मिगी नकारे जाने दी तगड़ी मार पेई ही उन्हां लोकां कन्नै जेह्ड़े सच्ची मेरे दोस्त हे। एह् बड़ा ज्यादा दुखदाई होंदा ऐ जिसलै तुस सोचदे ओ कि ओह् लोक तुं'दे दोस्त हन, कन्नै बाद च पता चलदा ऐ कि ओह् निं हन। एह् शायद इक बड़ी दर्द भरी चीज ऐ इस दुनिया च। पर हल्ले बी में इत्थै आं। आमीन। में कुत्थै बी निं जांग। हालेलुया। कैंह् कि मिगी इत्थै तुआकी उत्साहत करना ऐ। जे तुस प्रभु कन्नै रैंह्ग, कन्नै चलंग, तां तुं'दे आस्तै खुशी दा दिन होंग। तुस मस्ती च झुम्मी जाओ। मेरी प्रार्थना एह् अज्ज दा सनेहा, जिसदी तुसां शुरुआत कीती ही, उसी पूरा करने आस्तै। जानदे ओ, कुसै चीज दी शुरुआत करना आसान ऐ, पर उसी खत्म करने आस्तै काफी हौसला होना जरूरी होंदा ऐ। तुं'दा दिन महान होए। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जायस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सौगी अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करियै अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जायस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।